बलौदाबाजार के कलेक्टर दीपक सोनी के कहना हवे कि महिला किसान उत्पादक संगठन ला जल्द ही साथी बाजार के सुविधा उपलब्ध कराए जाए। बलौदाबाजार जिला में महिला समूह के सदस्य मन ला एक रोजगार उपलब्ध कराए के संगे संग अधिक आमदनी वाला बाजार उपलब्ध कराए बर जल्दी ही साथी बाजार के स्थापना करे जाही। एखर बर भाटापारा में स्थान के चयन के भी प्रस्ताव अंतिम रूप से तय कर लिए गए हैं। जिला स्तरीय क्रियान्वयन समिति के बैठक म बलौदाबाजार के कलेक्टर दीपक सोनी ह अधिकारी मन ला एखर बर दिशा निर्देश भी जारी करिन। बैठक में कृषि महाविद्यालय भाटापारा के अधिष्ठाता डॉक्टर एच.एल. सुनबोईर, कृषि विज्ञान केंद्र भाटापारा के वरिष्ठ वैज्ञानिक डॉक्टर अंगद सिंह राजपूत, उप संचालक कृषि दीपक कुमार नायक और दूसरे अधिकारी मन घलो मौजूद रहिन। कलेक्टर के कहना रहिस कि स्थानीय मांग के अनुसार एफपीओ के चयन, स्थल चयन और दूसर प्रकार के औपचारिकता पूरा कर ले गे हे। महिला समूह के एमे पंजीयन ला कंपनी के रूप में कराए जाही, जेखर से महिला समूह के उत्पाद मन ला एक बड़े मंच मिलही। एखर संगे संग ये उत्पाद मन ला आधुनिक मॉल या फूड कोर्ट या एंटरटेनमेंट जोन या एग्री मॉल में भी उपलब्ध कराए जाही, जेखर से उत्पाद के बनाने वाला मन ला ज्यादा से ज्यादा फायदा मिल सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।